काने पड़ू एक का चिल्लात रहेला हो बा बट पने मुंह झुका के बनी लाओ तनी मालाओ में तनी खाली दुखवा अरे बाप रे बाप नहीं खे नहीं खे ना काहे सुगवा ना काले कैला ये पागल हनिकार और ये सब का करवाओ तनी हमरा से तोरा बुझाता अरे कहले है कि मंचूरियन लेके आई तो ना लेके हा तेरा मंचूरियन के लागल बे मम्मी जी जन्मे नु तो छोटे ला सार के हमरा के मरी हम अरे ये ना बुझाला चनहा के मेहरारू के तारा परछाई तरह दिखे पड़ला ठीक के कहनी है ई बताओ कि मान लो कि आवते बा का करता माने दूर पे देते नु बा आ जवानी के चटनी हो कतनो के को चटा दी वो तो माने घोटे वाला अच्छा तोरा से बियाह क कहिए और चटवाओ तनी चटनी दूसरा से बाहर बियाह बाहर मर के बा अच्छा 1 मिनट हमरा से बियाह कर तू तो कितना मेंटेनेंस हम करती अरे बाप कितना मैं करती हम खुश रहती ना लेकिन ना रौरत एकदम फलानवा से तो चिलानवा से तो सुगवा से तो मिठुआ से ऐसे हौसे करवा के फलना चिलाना उहे बाकी रोजी रोटी चलता हमनी के सुन लो कितना दिन लिया के दिहो सो कनी के चुप रह चाहिए मम्मी जान देना कूट कूट के मरी हम कूट कूट के ना तुहे तो हमार दुधार गाय बाड़ी हां है ना आ मान ला कि दूध कोनो कोनो डेयरी में जाता है तो सका दिक्कत बा आज हे डेयरी में आज हो डेयरी में ठीक है ना ना बहुत अच्छा लगा नहीं आती तो फिर रुपए कोई ओकरा के नु सामने से रखी नहीं नु ऐसा कोई रुपए 2-5 रुपए ठीक नो ठीक बैठे हैं कि हम तुम्हारे मर्द भूले बानी लावत जात से कोई दिक्कत नहीं खे एकदम खटिया सही बात करिए रौरा रुकिए आज 5000 का 6000 रुपया आज रुकिए दिमाग लगा के अपन का हां का करे के बा माल लतिया के पैक खोले के बा बात करी तो सुनो चिंता नहीं के करे के असही 2.5 तक प्यार करते रहो हम देखो कैसे धन बटुरा जाता कि ना देखिए ई सब हमरा से ना होई पहले बता दे एक ना के लिए दादा आई दादा पागल है क्या रोज से बियाह कर गई है दूसरा से जाई हम इथी करे हैं तो थोड़ा सा समझ नहीं तो है दूसरा लागल बा गंगा जी के थी में से एक लोटा पानी निकाल ले गंगा जी घट जाई हैं यार रौरा से माजा मारी के हुआ ऐसन मरद रहो चाहे मत रहो सुन हमरा से ना होई सब सुन पहले जिंदगी भर आज से लेकर बचपन से लेकर जवानी तक ले हम अयासी कैले बानी है नो 2 रुपया देखले बानी हम आ जो हमें 2 रुपया ना मिली तो जानते तो हम का कर सकिना नो मर्डर करे पड़ी हमरा समझ ले देखिए ई सब करम नु हमरा बस के बात नहीं तो का करे पकड़ा में यार का हम करे के बा मम्मी जान जियो नु दिन कूट के मरी हमरा के के ओकरा कुछ करे शर्म नहीं लागत का शर्म नहीं लागत ना हम सब नहीं जब लागत और मेहरारू कहीं और जाई के और छुई के कुछ टच करी तो मतलब कैसा लगी अच्छा लगी मार के छू दे सके आ छुअले के 2-4 रुपया मिल जाता था हमें का दिक्कत बा हे का दिक्कत भगवान बा मैं कैसन घर में बियाह हो गेले राम मरद से सुने के मिलत ये सब हम ना सोच रहे रौरा हमरा से ऐसे ऐसे बोलम हम तो बानी ऐसन हो कि तारा का डांटर डूटर बानी तो 2 रुपया आवता ना तो उहो ना आई तो बात लिख हमरा लियो से ना होई ठीक तारा है ये करे के बा हम ना करब तो ना करब ए पगल इतना नहीं के बुझत रे ना हमरा नहीं के बुझात बाप रे बाप हम ना सोच रहे ना कि रौरा हमरा से ऐसे करब दूसरा फिर जात दूसरा से हाई मांगा हो मांगा चिल्लान मांगा फलान जाके मांगा सुनो पहले जाके तन लिपस्टिक कहीं लड़का लिपस्टिक मारा तन काजर बढ़िया से लगाओ लगले सुरो आवत होई देखी तो जो ड्रामा करता नहीं ना एकदम ठीक नहीं करते को बात याद रख ले हम ड्रामा ठीक करता नहीं तोरा फिर अगर आगे कुछ हो खल तो फिर सोच ले हां जो ठीक बात सोकत करियो भविष्य के जल्द बारे में बुझा सोचा नहीं हम मेरा जानते कि मैंने ऐसे ना अरे का हो गई माने ना जाए मोर बतियालो से बैठ गई उठ तो से का दिक्कत बा है 2 रुपया आवता नु है देखो हो अभी का है ये कोनो और लगले बानी फिर लगले बोल पतिया होता नहीं हमरा मेहनत से बतियाई गो अपने कहे कि हां अपन तो 5,000 रुपया दो न तो इहो ना सोचा नु जब गेली गोमो के मुखिया जी बाने उनके तलाश लगवा दी क्या उनके मार भेटाई और सब मेरे हमर दुधार गाय हियो बात माने त तेरे खिसियाल तक लेकिन चलो जाता नहीं जाके कहते तेरे बढ़िया से मेकअप से कर फोन करते सुबह अभी के सुगा आ जा घर रही घरे आके आराम से तनी प्यार में बैठो छी मजा हुई मजा आ जाई हमरा के छोड़ो ना हमार त में आलू हम जो मन तब अपन उठम बैठम प्यार करम बहुत बोलम बतियाई लेकिन त हेकोर त काम बा हैं जब गांधी जी के फोटो कमाए के बा तो इज्जत आ प्रतिष्ठा गंवावे तो पड़ी तब जाके धन बटोराई खा ले बुच्ची हो खा ले तोरा खाए के ना मन करला रे ना पढ़े के मन करला ना एकरा खाए के मन करला खाली कुरकुरे आई थी कोई देना चॉकलेट खाए के तो ठीक लागेला अभी 5 रुपया दी ले बे ना
ना कहत हवे उ दादी हमर जब देखो जब 5 गो रुपया दे 5 गो रुपया दे कहले रहेलू तो माई रे ओनी होई घरे में करा अपना मन के ना पड़बू ना तो बाबू तो कह देले बड़न 5 गो बकरी की ना माचरा रे भाई चल को खाना ना खइबे तो खाली एकर के ले लेली से ढील हेरत रहेली इना के चल के खाई पी टाइम से अरे कैसे दवाई ना न खइले अभी और नइखी करे तो ते कैसे करके बोला तो यही सन तोरा संग बात जातिया कम से कम फुआ हड़ किसिया के बोले ले कैसे बोली बतावा ना हम बोलम नु तो बाजसन फुआ भतीजी तो टोला माला के आदमी देखी तो कही तो हाँ फुआ भतीजी एगो पीस बाइसन बाज जाते सन अपने में हां तो हमार से ना बजन दे देम तू तबड़ा नु बस रोते चल जन मतारिया भिरिया पर अरे कैसे ही बोलत रे एक गो फुआ बाइस तो भतीजी के कितना मान जान कर लेसन आ एक गो इहो एगो फुए बिया निमन से करत ना बोल के छोट नु बिया एकर बुद्धि बा एक और बता पहले चल ते दवाई नहीं किस ले पहले खा के दवाई खो अभी जो तू खा ले तू जो खा ले अका के जो अतन हे कर के मार पड़े नहीं के बैठो हम जाना तनी कि हम स्कूल चल ते 12-1 बजा देबे खाए में आइम त कहबे कि खइला ही नहीं थी अरे हमें मन के गैस नहीं हमरा बनैले बा हो जाई के कलर बा उ पूछत डी रे ऊ का हमरा के पूछिया जब से उतरल तब से अपन मरद में अभी तो मैं ओहो नती एगो लइको बना त अपना मने के बल रानी हमर खई कल हाउ कल रोज मुर्गा मछली लिया के अपने बनावत जा अपने खाता जा मन में होता त माई के एगो पीस दे तड़ाना ना त नहीं खन दे आई हम एक घर में का जानी ना हमरा घर में का बनता का बिगड़ता आज तरीक ले को सास ले पूछले होई त हां बनी कि ना बनी मम्मी जी का बनाई का करी सब मर्दे ओकर तेज बउए मर्दे लिया के देता हुए मैं सिखले रहित नहीं यार मैं तब नु कहती तब नु पूछती माई काम करके सिखावा सा काहे ना सिखावा ठीके बा जैसन करत वैसन ओकरा आगे आई ओकरो ही जमल है न बिया इहो करी अपना मन के तेहो करिए रे अपना मन के बुझाइल ओकर कहल मत करिए तब ओकरा बुझा जाई ऐसे काहे होती भइल बिया ऐसे त हम छोड़ देले बानी जो जो तू खा के पड़े जो हयो देख पढ़े ने के गोइल ते एकरा फेरा में हम नहीं के कर मैं बड़ा नु जाना पढ़ाई कि ना पढ़ाई नहीं तो असही गल द हो जाती है तोर पापा रे कुछ के उ खाता नु त कति फुआरे हो कि ना दे फुआरे मांगा दे अब मांगे लगती है हाथ रोक के बताओ तो अरे मामा ने रे नहीं बोल त मैं हम ना कि रे त मांग हम भीख ले ला कटोरा भीख मांगा चल ते जो मांग भीख देख तो कैसे लड़ती रे फुआ नु ऐसे बोले जला ते अरे कहल जला फुआ कहल जला आई नहीं के लड़त आई हो मैया ये कनी में ना मन तो करत जो अपन मैं भी लड़िए जो आउ तोरा को मारता नहीं देखो तो हम की देके जाती है जातो भी है तो कहते आओ तो तोरा के मारत तनी इहे नु कहाला हो आजकल के कोई के कोने दम मत करिए नहीं ना अपने निकली मत ते हमरा के का सिखालिस केनो से लड़िए ना तो कोनो मारियो दी तो चुपचाप सही के रही छी हमारे बेटा बेटी में मिलला बिनु दुबर भइल बाड़ी जना मैले बाड़ी जैसन इनका के तो दवाई उहे दी ही देखत रहिए उहे दी आ साजी कनी वजह से दूध लिया नु हां ले लइए एबे दूध और रोटी बनाइए तो चरगो गुनाहो बनाई भात बनाए उसन उसन के ध देतिया आ देख खा तनी त हमर देह फूले लागत हमर मन ठीक नहीं खे रहत हम नहीं की केले कहत हम दवाई रोटी ला आदमी खाला कि भात ले खाला बताओ तो रोटी का केन दवाई आदमी खाला उहे नु डॉक्टर भात माना कइल बा रोज रोज बना के दे देतिया हम मर जेम ने हवा नु तो बहुत दुख होई तोरा के हम तोरा के मुंह देखा खाना खावा तनी जल्दी आओ तबे हम स्कूल जाएम खिया के आओ जल्दी ठीक बा का करिएगा बेटी के मुंह देखा तनी हो नती लंगटिनी हम मरियो रिया जाई त हम बेटी के बियाह करी आई ओसई छोड़ दे रहे खातिर हल हम का आइल बा नया पार्टी भेटाइल के न कबे से 1 घंटा हो गेल अभी के का करता कहलो सकी बस भैया हम मसाज करा के हम आओ तनी चलो भाई कोनो बात जनो 2000 रुपया देलस नु का दिक्कत बा ए भैया आओ हो तब ठीक रहे नु मसाज बढ़िया लगे हाँ तो उहे माने तेल पानी बढ़िया से भइल है नु हाँ तो मेरारू देखो भैया मेरारू हमार नो ई सब में आगे ही है गोड़ हाथ दबा के चौर फर में आगे ही है अगलो बार फैंसी कटा दे दी अरे ज्यादा है होने की अब यदि कमे में है कम से कम 25 पति है 5000 रुपए ठीक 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 कौन बात नहीं खे उससे कहे कि नहीं खे ना हाँ चोर चोर मौसेरा भाई ठीक नो हमार बनावत रहा हाँ जब तार दे हाथ अंगुरी टटाई तब गई तू रही तब आ जाए नो दोनों आदमी 10000 में ना कल जी दे तारा अब हमरा गोड़ हाथ दबावे के थी बा जैसे ते निकल ठीक जल्दी कर खाली बा
हाँ बके त माने पार्टी गइल है का दिक्कत बा दे दे तनी पैसा का तू त अपने आदमी बड़ो का दिक्कत बा का ना दे पड़ी भगवानी पिया दी है हम अच्छा जल्दी 5 मिनट में आओ भैया हम तो कहता नहीं कि 2 पैक मंगवानी पे जब मेहरारू आई तो हम कहता नहीं कि 2 पैक इंग्लिश मार ला तू चल अरे मार दे तारा बा का दिक्कत का हमार तो रोज सेवा पानी होते बा हाँ। जा जब जाना तो फिर टाइम नहीं खेजा हां हाँ जब जाना तो ये देखिए ध्यान दियो दरवानी करी अच्छे जा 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 आओ तो नहीं सुने कम करो तू तो मैंने अपन घर ही के आदमी बड़ा है कबर बगल बड़ा जा ना 1 घंटा के बाद आओ जा बे बात बना अब दूसर बानला के बातें दूसर ओ देखो सुना बतिया बना बीड़ी तुरंत ले बार के अब बुतावला पर नंबर ही फारला के सला के बुझ लो ठीक बा कि हम कह सकी नंबरी के फाटल कैसे बा हो कपार के फूटल नंबरी के फाटल जुटे ना देखो हाँ। अब समझ लो कि आधा पेट के खाई हां आधा पेट के खाई बड़ा बुझाला देखो माइक पे देख ली काम का बाजी मदद सुना ना तो हम धांधा नहीं खोले मैडम अरे भाई के बात बा धंधा कौन ना आपके भाई के बात बा देखो मैनेज कर हैं 500 बढ़ा दे एक काम करो ना मचनी में भेजो ना मम्मी का कल के अंदर कोई हां जो झटके पे ए मेहरारू ई ना वो पाकल का कोई ले बाड़ी साला चाहिए रहे 100 रुपया दी हमरा के बाप रे गर्मी के पानी है तेल खत्म हो गई अभी तक जन गइला हन बहुत तेल खत्म हो गई सुनो हाँ, भगवान शिकायत गइल है कहता कि हम भैया नवरत्न तेल के काम हम नवरत्न तेल कपार उठाला कि ये करुआ तेल ढाला मैं बात छोटा कर ला अच्छा गलती हो जाला जाए तो कोई बात नहीं भाई बाजार बना के रहल जाला अरे दादा अरे उठवा के ललिया कानवा के बोलिया अखिया के बस हो गई। मिला मिला बाप रे बाप हाय हाय का आई दादा क्या हो घीच सब बाटे हटी तो एकदम आदत रह बहुत खराब हो गई नहीं है 7,500 रुपया हो गए 7.5 हो गई 7.5 हो गई तो जाए अच्छा ये बताओ कि मोती बते हैं हमनी भी बते हैं एकदम न केहू ना बतियाई एक ही दिन में जाने कि घंटा पर 7,000 5,000 राज कल जी राज महल जीतवा दे सुनो दर्द के दवाई वो खा ले के मन मान ले सब मालिश सालिश करे के हां हां ठीक बाटे रो क्या कर दे रो ना दबा दे जा जा और बेरा हम लोग रहा के जा तो कहां जाई हम क्या के बाबा ता फिर क्या हुआ बता कौन पकड़ क्या कम कष्ट कितना दे गोटा हमाल बा कहत है 4,500 रुपया दे ताक जी 7,000 देला 4,500 ई का कहत है बा अच्छा को हो रहा दी हमरा नहीं रोज के भाव रोज के रहा को बा तनी कह दे 500 हां ठीक जा तो हम यार हमर धन पूरा ही जाई है नो एकरा के कुछ केकरा फेर पड़े वाला बा ई त बिया त सही काल है बाबा के मेहन लक्ष्मी होली साचो में लक्ष्मी से भेंट हो गइल बा नंबरी पर नंबरी उनी पर के ऐसन गरम मसता नु तो बुझाते नहीं कि हम करी तो करी का हमर तो तनिके दिमाग में के काम करत कनी हो तो जाई रोपहू खाती तो नतिया हमर लइका कहत काते रोपे जइबे तोरा रोपला ले कर रुपए कमाइबे दिन भर में बताओ ना हैं दिन भर में 250-200 रुपया कमाइबे तो ढेर कमा लेबे जी चाची जी का हो बढ़िया बैठे बनी रहुआ के हम खोजत तनी अरे का करी हो सही बैठल बनी नीक ना लागत रहे देखत बुनी पर के गरम जाते तना नु त मन नहीं के पर कनी पानी के तनी दू गोड़िया बालू ना दे हमरा के पैसा घटता हां आहो अब तो हमारा ले पूछल कहत रहो अब हम कैसे कही लइका न मरद हमर मालिक बने बुढ़ाऊ ले पूछले तू काहे लइका वाले तब नु ठीक रही त अब हम ना जानत बुढ़ऊ ले जाइए लइका वाले पूछे जाई कि रौरे ले को हम बताई तब अच्छा। हम गिरी नु त हम दे देब जान तनी मिस्त्रियों में दूसरे काम धली असन त फिर अइहा सन ना खाली हां ई त बात ठीक ई जाना के तनी मनी फासा प्लास्टर करे के बा नीचे अभी ना भइल अभी ना नु भइल बढ़िया जाए त कने कुछ कहत तार घर बन गेल तार घर देखत नहीं न बनल बड़ी हमरा खुशी होत जान जे केतना दुख बुनी पर बदरी में कइले बाड़ू जा तब का तोरे। मन जी एको छिपा कटोरी ना बाचत रहल लोटा तब का और यानी रोक चला लागत रहल जाए तो कम से कम रहे के तो छतर छाह भइल हो तब का। प्लास्टर प्लास्टर बादो में होत हां तब का उहे हैं? जी कने देख ना लाइक मार दे मुंह के बुढ़ाऊ ले पूछ के ना तो बाप के ले पूछ के बता का झगड़ा ना करम तब कह कहां के मने झगड़ा कर झगड़ा करे लगम देवे लगम तेईस हमर मरद मारे लगन कहलन के उनके बातचीत ना चले अरे को यार तरी के केनो बात तार हम कहले बनी मैंने बताओ केहू ले
तू संगहतिया नु हड़सन बक इहे नु कहाला कि भर गांव हाला हो जाला, घर के आदमी जानबे ना करे। कुछ बात रो जानत नहीं टोला में का हाला होता। आपन बानी रो से हमर पटे से कह दे तनी जान जाई। सुना टोला में के आदमी के केहू कुछ कह बताओ। अब हमारा लइका में ओकरा में बनाव बा, तू मिलजुल के रहत हो तब एकर मतलब का। देखी कैसे त कहाला नु कि विद्या पदले महकेला ना जन्नी नु तौने हाल बाटे। जरूर कुछ ना कुछ दल मैं टोला में हाला भइल बा पतोहिया ले धंधा करवाव तड़सन। इका कहत जो पे खिसना बरी अब देखी हैं अब माने कौन चल हो सुना तन तरह से कह देनी। अब हमारा से उल्टे लड़े लगनी कहत ऐसा नु हम तो उतना टाहियो में ना रही ना कहत ऐसा कि रोजे के वो नया नया बेटा घुस तरसन आ पैसा रुपया दे के ठोंगा ठोंगा का जन कौन चीज ले जाता हसन आ 2 नंबर के कमाई खाता हसन। माई एक कने देख एगो बात हम बतावत तनी। ई बात तो हम नहीं जानते बड़े हम खेते बधारी में रह जाते नहीं। हम तो ई बात नहीं जान, लेकिन ई कुल कहत तो बड़ी हमरा अजीब लागत हो कने हम किसिया के तरह के बोल देनी नहीं खे कहत। आ देखी अगर कोनो कोई कांड करेला नु त आदमी जाने लगे खाली हम जानत नहीं, गांव टोला नहीं खे जानत। लेकिन इहे गलत फहमी होला, धीरे धीरे सब जान गइल बाटे जन्नी नु। ई तो बात ठीक है कहत अड़ू। बतियावत रहीसन के एनी के घर से अब खाए खियाम नहीं खे रखे के इज्जत में जाता हो। एनी के पंचायत बैठावल जी ऐसे हम सुननी त कनी एही से का एही से भी मतलब हमरा के देखले त मुंह उठले का। हां हां तो हम मुंह उठत नहीं त हम बोलनी कनी का हो कनी का अतना एही तर बतियावत रहीसन त कहत ऐसन कि यार चुप रह जा हो है इनकर सखी नु होई जाके कह दीहन। त सच्चो के हम जब से सुनले तब से खलबली धइले रहल। हेरा मावा ई का घरे में नतिया करावत रुको एबर हम ओकरा के बतावत नहीं। एक कनी अब कहलु त हमरा देही में चिलिंगी ले से ले हम जात नहीं बतावत नहीं। आई थी कहत नहीं इहे कुल घर में करी आय इनकर बात विचार से त लागत कि हमरा के मैं जानत हो जान। ऐसन हो सकेला कि केहू के घर में कांड होता घर के आदमी जानब ही ना करी। कौन ठीक बा ई हो ही मसान कंटा दिया बात छितर देख की हिरनी हम मिजाज हरियर हो जाता है। अरे लावा हो करे जा मछली और चावल एकदम मस्त अरे मर्दी रहू हो एकदम मन पसंद के बने बन। अरे चलो देखी कहाँ बता दमारा छोड़ी मेरा चक्कर लेके पड़ा तो खाई खाई एकदम खा के बताई कैसन बनल तू बनाई बुआ को मने कहे वाली बात बा नहीं मतलब देखी ओहू से अगर टेस्टी और प्यार मिलल बा तो टेस्टी मिलबे ना करेला। अरे तोहरो प्यार मिलेला तबे तो यही से तो 4 किलो 5 किलो मुर्गे हो मछलिए हो मटन हो चुस्ता लिया लिया के देत रही ना नो देखी ना गिल हो बच्चा वाला और क्या के चक्कर में किलो आवत नहीं तनी चल गनिया कला पानी लेत तले मारवा भात एकदम सुपर सही में। हां अरे बाप रे खाई खाई जल्दी खाई ना यही तो तू हमारे के देखो बात बोली देखिए से प्यार तो हमरो तो तारे प्यारे हो गइल बा बोके हो तार हो बामला बाटे नो अरे वो नतिया के छोड़ी छोड़ी वो नतिया ना ना तो खाई ना अरे खा लो ना ना तो खाई हम करे जा हारू नो अरे ना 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 हां तो खाई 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 एकदम खाई खा लो छोड़म तब खा ले प्यार उतने में बा और कुछ ना काहे मर्दवा ना भइल बोले देख पाई ढले ल मम्मी खाना बन गइल देखा ना के घर में घुसल बा हां के घर में घुसल बा रे के हो तो बाबू हो। अरे ते हमरे घर में कैसे घुसल बैस रे अरे चल ने बाहर बतियावा ए भाई अरे पहले चल बाहर करके निकाल ना हाथ ना छोड़ो पहले हम जरा बतियाओ अगर बाद में बतिया बुझाई ना पहले चल बाहर चल सब बाहर चल बारी हां बाहर निकल चलो पहले बाहर निकल ए समझा दे होश में तनी रह ये बन देखो काम कर बहुत तन माई जान गुल बिया कते कते बोलिए बढ़िया से अरे तो अरे अरे कहा कहीं होश में रहलो बुझाई ना का हमारा घरवा धर्मशाला हो रोज रोज तो गांव महल में का ई कौन धंधा उठाई बैस गांव महल में आदमी का कहत का बोलता रे भाई पहले बात सुनो ढेर का चमच चमच करे बोलो ई बताओ ए भैया ए शांत रहो भैया अरे चुप रह ना देखो हमारे घर में आके जबरदस्ती कइले बड़ा बोला बात तरह के कहियो बात ढेर न तो बोलो बुझाई ना ई पहले बतावा मम्मी जी चिल्लाई मत अरे रुक कर हम मम्मी ला तुरंत शांत कर देते नहीं साड़ी की करो हमार हो धार हां कहाँ ले रुपया आइल है ई पूछलू हमर बेटा किन के लिए रे हमर बेटा पर बेटा तो सरकारी नौकरी करता ना हैं 5000 10,000 हई लागल बा पंखा के करो हैं अरे बोले बहुत मार तोरे के वही कैसे हाथ छोड़ देले ये मेरा रे हैं माई हम पैसा अरे बोली
पैसा के जब बात लालच बताओ। में कोनो कोनो मर्द के मेहरारू के अपना रूम में बैठावत उठावत रही मुर्गा खा लू, मटन खा लू, मछली खा लू, तहार कमाई हो, तार बाबू की कमाई हो, भैया। मैं हम दीही ना। रहे दो भाई हैं? रहे दो का बोले बा? नून ले, तेल ले, लहसुन ले। जहाँ रो बोले वो बोली खोली हाँ। हमरो साथे बनी आ सुनाते ना हमारा एकरा से प्यार हो गइल, एकरा हमरा से बाटे हमनी के जाति जाई छै। हमरो प्यार हो हाँ। ये नतिया पे केवल रही लगी 1 रुपया खर्च हाँ। करने जुड़ी जाई ना लहटी ले ना बिजली भैया ले से देखो। ले ना का ले होगा देख देख तू। तू पैसा दे लो हां आनो पर अपन पूरा खर्च खानदान के उठाई ना, ऐसे बोल ना। हमें ना एक भर तक टोला में हाला में के आदमी कहत रे मेला कहत सन त अरे घरे में एकनी के धंधा खोलले बड़ सन हम कुछ जानते नहीं की हाय जबे ना तबे आवे ले कहले चल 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 दे 100 रुपया दे दे 200 रुपया दे दे 50 रुपया जब ना तब दी ना। के सुन ली मम्मी जी हम ना रहे घर में हाँ। हे नतिया के साथे दौड़ी ना रह हाँ। ना सब पूरा कर लेना सब सिंगार लिया ले कोनो चीज डिमांड कर ले तो कोनो चीज ना एकदम हाई पूरा कर हां हम राजी बनी हो राजी भी चलो चल चल हम मेहरारू छड़ी चल जी बा आई बा एना ती यही खातिर ये करम करे खातिर हो कहां जात रे ये कुल करम करे जात ल इहे कुल करत लनु करवा गोई ना और टोला में नाम होई हमार न मुड़ी झुकाव करे नतिया अब बाप के कहां गोली रे ना तो एको पैसा कमाए के एको पैसा कमाए के ना बुझाला एको पैसा कमाए के नहीं बुझात है घर में बहिन भी जड़ जवान एकरा पे कौन प्रभाव पड़ी बोल ना हैं कल बोले ई बेटा लेके भागे लगे तो निमन लगी ना है लड़की तो रहत चुका बिया निक लागता अब हमार का होई हमार का होई रहन नती वसई तरह मारे के बउली बुझाइल हमू लड़की लेके अपन निकल जतनी चल से नतिया के दे सब चल से चला बड़ा हम गलती कनी जीवन में ना धून पे फोन पर गूगल पे पर पैसा ना ढूंढ डाला तो हमसे 5000 7000 आए आ हम सोचे कि मेहर में धन पूरा ही गाय है जाए तो सुतते बैठते में बड़ा सो एक दिन ऐसा रहे कि मौगी हमारा हाथ से चल गई मेन तो फैक्ट्रिए गायब तब हम जी के का करो चलो कने बस उसमें भेटा जा रही मतलब गोड़ा पर